सुर मूमल राणो मूमल जो काक ॼण त हिकु मंड हुयो। हिकु महल किले वांगुर वॾिन दीवारुनि सां अॾियल ऐं अंदर तिलसिमी माहौल जंहिंमें वॾा वण खुशबूदार गुल हुआ, जिन जे विच में हिकु ख़ूबसूरत काक नदी वहंदी हुई। ही काक जो मंड कुझु हक़ीक़ी ऐं कुझु तिलसिमी शयुनि सां ईअं सजायल हो जो बिना सूंहें जी उतां गुज़र ॾाढो ॾुखियो हुयो। ख़ासि तौर ते जिते मूमल जलवा अफ़रोज़ हूंदी हुई। मूमल जेका मीरपुर माथेले जी पंहिंजे भेनरुनि जी मदद सां जैसलमेर जे लुडाणो शहर में काक नदीअ जे किनारे हिकु ख़ूबसूरत महल अॾायो हो जेको अॼु हिंदुस्तान जे सरहदुनि में आहे। ही वाक़ियो 14 सदीअ जो आहे। हिन काक जे मंड जो मक़सदु अमीर शहज़ादनि खे मूमल सां शादीअ लाइ राग़िब करणु हुयो। मूमल जेका पंहिंजे हुस्न जे करे मशहूर हुई, पंहिंजे भेनरुनि जी मदद सां काक ते ईंदड़ हर शहज़ादे खे काक जे मंड में फुरे खेसि माल मिल्कियत खां महरूम कर विराग कया, केतिरा ई पांधी राणे खे मोकिलियईं, पर राणो उन्हनि सभिनी जे बावजूद न मोटियो। काल गडो सू कापड़ी
बाबू बेकारी. Yesterday, a begging yogi did we meet. सामी असेलो सिरते ओ मारा मोचारी. On his head a green scarf, round his neck a string of beads. दे देखारी ओ फटे दिल फकीर. His appearance was the cause of immense distress to us all. आओ राणा रहुरा, आओ राणा रहुरा, तुझे चंगे के चंदन चोरा. आओ राणा रहुरा, राणा रहुरा, कमर चुरी दस काक जा, कमर चुरी दस काक जा. तेरा पुटी मेरी बात, तेरा पुटी मेरी बात, तुझे चंगे के चंदन चोरा. आओ राणा तुझी ने धरा, मुख तुझी ने धरा. वाइया है वार, तुझे चंगे के चंदन चोरा. आओ राणा रहुरा. ॿी का वाह न ॾिसी मूमल हिक वापारी जो वेस धारे अमरकोट वेझो माड़ी अॾाई रहण लॻी. ऐं राणे सां वेझड़ाई पैदा कयईं. पर हिक ॾींहुं चोपड़ रांदि खेॾंदे मूमल पंहिंजे ॿांह ते ॼाणी वाणी तिर खे ज़ाहिर कयो त जीअं राणो सुञाणे सघे. पर जॾहिं राणे मूमल खे सुञातो त उल्टो रंज थी पियो. मूमल सां रखियल रस्म बि ख़तम करे छॾियईं. मूमल घणा ई वस कया, राणो रिझे, पर राणे हिन खे मुकमल तौर नज़रअंदाज करे छॾियो. बे
वारिया तुझी राह में ओडिया वेठी वारिया ऐं हिकु ॾींहुं मायूस थी मूमल पाण खे काठियुनि जे ढेर ते चाढ़े साड़ण जो फ़ैसिलो कयो। कंहिं माण्हूअ राणे खे मूमल जे जीअरे पाण सड़ण जी ॼाण ॾिनी त राणे जी मुहबत बि उधमो खाधो ऐं जल्दी उते पहुतो। पर मूमल खे अॻु ई बाहि जे ओड़ाह में वकोड़ियल ॾिसी पाण बि बाहि में टपो ॾेई दाख़िल थियो ऐं ॿेई गॾु सड़ी रख थी विया।